अगर आप चाहते हैं कि तारक फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो सचिन पाली गांव सूरत। चर गइल बा हो बिया चर गइल बा, 4 कट्ठा भांग के बिया चर गइल बा। भोला जी राउर बसहा बिगड़ गइल बा, भोला जी राउर बसहा बिगड़ गइल बा। चर गइल बा हो बिया चर गइल बा, 4 कट्ठा भांग के बिया चर गइल बा। चर गइल बा हो बिया चर गइल बा, 4 कट्ठा भांग के बिया चर गइल बा। चर गइल बा, चर गइल बा। विपत भारी बाग फुलावारी उजर गइल बा, चर गइल बा हो बिया चर गइल बा। 4 कट्ठा भांग के बिया चर गइल बा। चर गइल बा हो बिया चर गइल बा, 4 कट्ठा भांग के बिया चर गइल बा। भोला जी राउर बसहा बिगड़ गइल बा, भोला जी राउर बसहा बिगड़ गइल बा। चर गइल बा हो बिया चर गइल बा, 4 कट्ठा भांग के बिया चर गइल बा। चर गइल बा हो बिया चर गइल बा, 4 कट्ठा भांग के बिया चर गइल बा। बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो सचिन पाली गांव सूरत।